राम राम सा, मैं आपने गणगौर माता री कथा केवूं के भाई कथा कुण कीवी, कठों चालू हुई, गौर कुण पूजण लागो, जका री आपने कथा बताऊं के पहला सतयुग रे मायने हेमाजल राजा हा, जका रे दो बेटियां हिवी, एक गौरा हिवी ने एक पार्वता जी हिवी। जण वे ब्याव जोगी वेगी। जब बा तो पार्वता तो शिवजी री पूजा करती, भाई मने तो ओ ईज वर मिलणो। अर गौरा जी को आपरे नितनेम वे जो करती जी। जब ब्याव जोगी रेवी जण हेमाजल राजा सभा में बुलाई अर पूछ्यो कि बायां, थे आप कर्मी हो कि बाप कर्मी हो? जे गौरा तो कह दियो, मैं तो बाप कर्मी हूँ सा, आप ही कमाओ और आप घालो, माने पालन पोषण करो, मैं तो बाप कर्मी हूँ। अर पार्वता जी कियो सा, मैं तो म्हारा आप कर्मी हूँ। जणे हेमाजल राजा ने रीस आयगी के म्हारी सभा रे मायने अपमान कर दियो। जणे बुलाया नारद जी ने, के नारद जी, के हाँ, के पार्वता केवे के मैं तो आप कर्मी हूँ, जण आप कर्मी रो घर देखो केड़ो है। जण कियो सा के इण लायक रो तो अच्छा पहाड़ां रे मायने रेवे शंकर भगवान, जका वर इण लायक रा है, जको बठे रेवण ने बस्ती नहीं, रेवण ने मकान नहीं, खावण ने धान नहीं। जण कियो जणे जाओ के आ इने आप कर्मी देखां। जण ले अर गया, एक बिरामण हाथे सीधो हावो ज मेल दियो। कियो आ जण मेल दो हावो। हावो मेल दियो। बिरामण इतो बूढ़ो हो दियो के भाई रस्ता में पूग ही नहीं सके। इतो बूढ़ो बिरामण हो लियो, रस्ता में पूग नहीं सके। जण हमें जावे कीकर? जण गांव रे बाहर निकलिया, ठंडी छिया आई। जठे जाय बिरामण तो उनके ऊपर जावां, जो हावो तो कने लियोड़ो। ए जाय हुयगा छिया रे मायने, हुता जो महाराज ने नींद आयगी। नींद आयगी तो पार्वता ने देख्यो कि ए महाराज कद पूगी, अर कद म्हारो हावो देई। जण वा लेई हावा रो वान बणायो। जे माथे महाराज तो हुता ही जा, अर हुतोड़ा ने ज्यूं ही ठेठ कैलाश पर्वत पुगाई दिया। पुगाई दिया, जावता ही राम राम करिया, उठे तो बे राक्षस लोग हगळा नंदीगण बैठा। ए कियो के कठा रा और कुण आया? कियो मैं तो हेमाजल राजा नगरी में आयो, हावो लेन आयो महादेव जी रे पार्वता रो। के अबे तो माळा फेरे, बिराजो महाराज। अब महाराज बठे बैठ गा, कोई आसण बिछावण नहीं, कोई बात नहीं, रेत रे मायने बठे भभूति बिखरोड़ी चारूं मेर। महाराज बैठ गा, आया महादेव जी। कियो सा ए आयगा महादेव जी। के देखता ही महाराज तो मन में विचार करियो के अबे हावा रो कह दियो और अबे हावो नहीं देवां तो मने कहीं जावण दे राक्षस हगळा। अर बाबो तो 80 बर रो और बाई 16 बर री। अब कठे जोड़ी बैठी, पण अब काई करां? दे दियो हावो, हावो दियो न महाराज कियो भूख लागी भाई। जण लान आकड़ा धतूरा मेल्या मूंडा आगे। महाराज कियो, मने तो ए भावे कोनी, अर मने तो म्हारो सीख दे दो। जण सीख अब काई देवे? जण कियो, लो महाराज, आण माथे हरेक जगह आगे दुपट्टा राखता खावा माथे। दुपट्टो दियो, अर महाराज देखता देखता ही एक पल्ले तो कोयला बांध दिया, एक पल्ले आपणे जेरे धूड़ो बांध दियो, एक पल्ले कांकरा बांध दिया, अन एक पल्ले भभूति बांध दिया, अन बीच रे मायने धूणा रे भभूति काढ काढ गाढ़ो मोटो बांध दियो। मोटो गाढ़ो बांध महाराज ने गुड़ाई दिया, गुड़ाई छाती माथे मेल दियो। छाती माथे मेल और अब महाराज काई करे, उठे राक्षस चारूं मेर। जब महाराज मन में होचे, ओ तो म्हारे उठे ही घणो, अठूं गण ली जाऊं। वो हगळा बिखर गा, महाराज गाढ़ो मेल माथे बिखर गा। महाराज होतो ते गाढ़ा ने खोल ने बिखेर दियो हगळो ही। अन बे चारों पल्ले बांधेड़ा जको ले रे भीर हुया। भीर हुया तो फेर वे तो कैलाश पर्वत तो नीचे उतरिया ही कोनी। अन महाराज तो थागा, थागा न और कठी छिया आई जठे हुयगा। हुयगा जण पार्वता ने देख्यो, ए महाराज कद पूगी पाछा। ए जो जो वानु बुलाई लिया महाराज ने। अब राजा हेमाजल कन गया, सभा बैठी हगळी। अर बठे जाय री पार्वता जी ने पहली जाय र कह दियो, बाया, तू अबे हुंकारो भर ले के मैं बाप कर्मी हूँ। अर अब देख, कीं नी उठे, नहीं तो मकान है रेवण ने, ने खावण ने धान है, ने कोई देखण बस्ती है, कोरा भूत प्रेत राक्षस है। कियो के ओ मैं तो म्हारे आप कर्मी हूँ। वा गया हेमाजल राजा रे कने, कियो सा के कीं नी है, बाई सा तो हठ करियो है। अर बुलाई पाछी बाई सा ने। राजा हेमाजल कियो, बाई अबे नट जा तू। कियो मैं तो म्हारे आप कर्मी हूँ, मैं तो कोई नटूं नी। जण बा हीख बताई कि मैं आ सीख दीवी सा, ए पल्ले कोयला ने ए खोल्या, आगे देखे तो काई कोयला, केसर किस्तूरी तो हेगी भभूति री, ए लक्ष्मी रेगी अणूती, एन हीरा और पन्ना और मोती, बे तो कांकरा पत्थर, एन होना री कामा रेगी कोयला री। अब महाराज रोया माथो धूणन, एड़ी ठा वेती जको गाड़ो ही खास ताण होरो दोरो लियो तो। जण फेर ही मानी कोनी बात ने। अब राजा उठो है के भाई फलाणे दिन ब्याव रो हावो है। जण महादेव जी ने हगळा आया भाई राक्षस लोग। धूम धड़ीका उन भूत भड़ीका बोलियोड़ा एन आया। जण आगे बूढ़ा, नांदे बूढ़ो और महादेव जी बूढ़ा ने राक्षस कोरा हंगरे जो लटके। जण पार्वता जी कुकड़ा ठूंठका माथे बैठोड़ा, मुंडा को निकले हरिया मां जार बैठा, सुगन चिड़ी बणन। जण सुगन चिड़ी रे हुगन माने लोग। जण कियो के वा बाबजी, रूप बणाओ, जवान तो बणो, हो जिको तो थे होई भूत धन परेत हगळा, पण चोखा बणो, नांदे ने जवान बणाओ। जण माया बणाई दी, नांदे ने जवान बणाई दिया, हेंग कर दिया। तो पन्नी लागा, हाँ, ठीक है। जण बा नाग देवता पूंपड़ा करे तो थाळी पड़ गई मेनका रे हाथ रे मायनो, पार्वता रे मां रे हाथ मूं। बणाए पथार मेल दिया। ज्यूं बे अंग में गाबा फेरने हा, नवा बोदा जे कई फेरने रख्या और खेनी दियो है ज्यूं भीर करने मेल दिया। गया, उठे कई थे जो तो माया है भगवान महादेव री। तो वठे बैठा नी पार्वता जी, जठे धोबड़ी पीळी पड़ जावे, धोबड़ी बळ जावे। शंकर भगवान कियो, मारे हगळी कैलाश पर्वत में तो धोबड़ी पूरी बळ गई, वे पीळी पड़ गई, आ कई बात हुई? जण बिरमा जी कने गया। बिरमा जी कियो के भाई गौर माता रो दोष है लागोड़ो, जको गौर माता रो व्रत उजवी, जणा ईरो दोष मिटी। कियो भाई अठे कुण जाणे गौर माता रो? पूछ्यो, कोई नी जाणे। जण कियो हिमाचल राजा रे घरे ही गौर माता रो व्रत उजवे, बे बीनणिया है जका, जको बे विधि जाणे। जण वा भाई अब गया हिमाचल राजा रे घर पाछा। जण महादेव जी तो महादेव जी रे आगे रूप होई जे। एन पार्वता जी जको कहन इंद्री परी वेजू बणगा, गहणा न गाबा न पेर न राजा री कंवरी वेजू वेगा। वा गांव रे मायने भीर विया जावे, जे रस्ता रे मायने गाय उठे बैठे, कियो आ यूं क्यों उठे बैठे? कियो आ कोई ब्याई के बच्चो बच्चो लाई। कियो जणे इतो कष्ट वे गाय ने, जणे मारे कूख बांधो। कियो पार्वता कूख ने बांधो, नहीं के मैं हलूं ही कोनी, हठ करियो। आगे गया, घोड़ी बाई कष्ट ऊंची नीचे वे, कियो आ ई कोई बछरो हचरो लाई, के मारे तो कूख बांधो। आगे हलबलो मचोड़ो पूरा गांव रे मायने, राजा री राणी कष्ट जको टाबर टूबर हुयो कोनी। बेदी आवे न दायां जावे न। जण कियो के घोड़ी ने न गायां ने न राजा राणी ने न हेंगा ने इतो कष्ट है, जण मारे तो कूख बांधो, मैं तो हलूं ज कोनी। कूख बंधाई दी। वा गया जण पार्वता जी तो घरे गया, महादेव जी तळा रे पार माथे बेई गया, भाई मैं तो हलूं कोनी बिना बुलाया। पार्वता जी गया, भाई किरा बेटी हो, किरा राजकुमारी हो, के गांव आया हो, बिराजो, बैठा। कियो मैं तो पार्वता हूँ। पार्वता? के हाँ। के भाई की करे है यूं कुबेरा रा? के बस मैं तो रोटी वोटी जीमे पर जावे जो गया 12-1 बजे। कियो मारे तो गौर रो उजवणो करणो है, आज ही करणो है न आज ही मने तो उजवणो कर पाछो जाणो है। के भोजाई हगळी हंसी। कियो बाई जी, यूं कोई बातों उजवणो रहे काई? माने तो कई बरस लागा, जण मारे उजवणो रियो। जको यूं उजवणो कोनी वे, टेम लागे न खर्चो लागे। जण कियो तो बताओ तो खरी। जण कियो सुहाग री पिठोरियां 16 बणावणी पड़े। 16 सुहाग री पिठोरियां जण जोड़ो तो 16 में कपड़ा लेवे, अर होना अर गहणा न कई जेवर आदि घाले। जण में सुहाग री पिठोरियां 16 बणे। अर एक जको बिरामणी देवण वास्ते वो नेरो ज बणे। जण वाले ने कियो तो आई वेग हाँ, ए 16 जणे ने जिमाणा पड़े। कियो ठीक है। जण मेली दास्यां ने, एन गया पार्वता जी हाथे, जो 33 सारना 32 भोजन तो घर में बणाई दिया, महादेव जी री माया कर दी है ने। 16 पिठोरियां महादेव जी तो जटा झड़काए झड़काए ने, होना न गहणा न कपड़ा न भर भर छबड़ियां दे दी होळा होळा हतरा, राख्या वो तो दे दिया। आई पाछी जिमाई जिमान वे सुहाग पिठोरियां दे दी। दे दी, कियो भाई अबे पहली पावणा ने जिमावां, पछे आपां घरां जीमां। जण महादेव जी ने बुलाया, बुलाया देखो बाप जी तो जण अबे ए काई जीम ले, एने काई जीमण दूं। बाप जी तो हगळा ही हार का बैठा बैठा। हेंगा ने माथे कपड़ा ओढ़ेड़ा। बे तो कपड़ा रे माकरी काट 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 के करी हार का बैठा बैठा मंत्राओ। धानी घर में आटो नी राख्यो। हमो दे के पोई काई खाई ले। वाह भाई, जड़े तो कियो के मैं तो पी रियो हूँ। हालो, जण कियो बेटी ने जीमण दो, भूखी कीकर मेलां, पी रियो हूँ। के वा जण जिमाओ जको जिमाओ, हट के मैं तो बैठो हूँ। अब काई जिमावे? हगळा ठांव होदे जिको गाबा आगा लेवे, जो के कोनी ठांव में खाली पड़्या। खाली पड़्या जणे हांडी ढक्योड़ी ही, जका में बथो उबाळ्योड़ो। जण बा साग रो पिंडो बथो खाई अन पाणी पी लियो। अन बीरे के हालो के। हालो रस्ता रे मायने आया, ए छियां आई, जठे पारो खायो दोनों, बैठा शिव पार्वता जी। बैठा जड़े तो कियो पार्वता जी, आप काई जीम्यो? तो महादेव जी ने ठा की राखी कोनी लारे काई जीम्यो। कियो भोळानाथ काई पूछो मने, आप जीम्यो जको मैं जीम्यो। वाह, के हुईगा, हुता के नींद आयगी पार्वता ने। महादेव जी ढकणी उघाड़ देख्यो, काळजे री आगे देखे तो चारूं मेर पाणी रो चक्रियो पड़्यो। अर बीच रे मायने इतो बथवा रो पिंडियो पड़्यो। ढकणी पाछी दे दी। पाछी दी रे पर जाग्या पार्वता जी, अब तो हालां पार्वता जी, नींद ले ली थाई, के हालो। जड़े कियो काई जीम्यो पार्वता जी? के भोळानाथ बार बार काई पूछो, आप जीम्यो जको मैं जीम्यो। कियो पार्वता, पेट रे वास्ते इतनी झूठ बोली है, ओ पेट खाली रो खाली रही, काळजा ऊंचो। आपणे हुंडी नीचो रही, जिकने भूख कोनी लागे। काळजा ऊंचो रही, हुंडी ऊंचो, जिकने भूख लागे। जो ई पेट रे वास्ते तू झूठ बोल गई, तो ई पेट रे वास्ते हुंडी ऊंचो ऊंचो पेट रही, जिकने लागी भूख। दुनिया देश जाए, परदेश जाए, दिसोर जाए, कठे जाए, हंसा बोली, झूठा बोली, पण वो काळजो भूख रो खाली रो खाली रही, इमें भूख लागी। वा आया पाछा, एक के राजा रे ढोल बाजा बाजे ने अणोता बधावा गावे ने के ओ काई चावे? कियो पछे राणी कलचोड़ी रे बेटो हुयो जिकने बधाया चाव करे। के इतो चाव लाड कोड करे? के हाँ। के हमारे कूख खोलो पाछी। के अब खुले काई कूख। और फेर आगे आया, अर के बछेरी ऊभी, अर कने छोटो बछेरो, जको लाड करे, चाटे, इतो सुहावणो लगो। के ओ बछेरो सुहावणो केड़ो? के ओ घोड़ी ते कसीटोड़ी है, आपां हाल्या जणे, जेके ने बछेरो। कियो जणे तो मारी कूख खोलो। कियो अब की कोनी खुले कूख। गाय कने बछियो, गाय चाटे, अन ऊभी। उठे हट कर लियो, आगे आई कासा ने हट कर बेगी के मारी तो कूख खोलो, तो मैं हालूं, मैं तो हालूं ही कोनी, पार्वता तू यूं काई करे, पहली बंधाई ली ने अब के खोलो। वा धके गया, जण महादेव जी हाथ रीसिया बळ्या, अन जटा बिखेर बैठा, अन के पसीनो हुयो, कियो पार्वता जी मारे पसीनो, मोरा देवला रे, मोरा में पसीनो उतरियो। जिका री एक पूतळो बणाई दियो, बी में आत्मा घाल दी के ले ओ थारे बेटो। आया कैलाश पर्वत रे माथे, आया अर अबे नावण करियो पार्वता जी रो, जण बुलावो मेल्या गांव रे मायने, गांव में बुलावो मेल्या जणे लुगाई है जिको सब जाति री गई, हालो भाई देखण हालां, हालो भाई देखण हालां, कैलाश पर्वत देखण हालां, ढोल बाजा बाजे र, बांक्या बाजे र, हगळे बीर वे जावे, जण बा किसान लोग री लुगाई ही कित्ती, जका तो हेंग कोई पाणी ने जावती मटको माथे मेल्योड़ो खांगो, खांगो मटको मेल्योड़ो, पाणी ने जावे, जिको आपरे सिरे देखण गी परी। अर कोई बन में जाती लोटो लेर बाई देखण गी परी। जित्ती कौम ही हगळी देखण गी परी। लारे कुण रिया? बाण्या, बामण, राजपूत ने दो चार जात। कियो हालां भाई, बधाया गावता हालां। ए नावा धोवा, पहली गहणा कपड़ा पेरां। जित्ते मोरत वेगो पूरो, जण नावण हेगो पूरो। हगळियां तो वे सोवाग ओढ़ा बांट्या, पार्वता जी आपरे कने ओढ़िया भर भर सोवाग बांट दियो हगळी जात ने। ए दो तीन जात लारो हिंडा खाती गई, जित्ते वा लेन अबे पूगी जित्ते नावण पूज लियो, नावण पूज लियो और पाटा माथे बैठा ही जा। जड़े महादेव जी कियो पार्वता जी बांट दियो, गाम में तो हेंग बांट दियो। जण कियो जण अबे आई है दो चार जात री लुगायां, बिरामण, बाण्या, राजपूत, कियो आया तो अबे मारे कने सोवाग है मारो, जको है और मारे कने, मैं तो हगळो ही बांट दियो। कियो जण भाई आया जका ने थारे कनूं ही दे। जण पार्वता जी आपरे नखा री मेहंदी ही चिटुली आंगळी री, तो वो कलश भरियोड़ो नी पूजा रो, जिका में घोळ्यो। अर चारों पल्ला चूंदड़ी रे घोळ्या बीरे मायने कलश में। अर अणिया रो काजळ, अर माथा रे मांग रे टीको, अर बे हगळा बी कलश रे मायने खंगोळ, अर खोळन पछे आपरे हाथों सोवाग रो सांटो दियो। सांटो दियो जणा कोई रे घणो लागो, अर कोई रे थोड़ो लागो। जणा दुनिया में केवत है कि गिंवार लोगां रे तो भाई ओडी भरियो सोवाग है, अर बाण्या बामण राजपूतां रे नख जितो सोवाग है। कियो पाड़तां जी पछे खोणचा भर भर नख जितो नख यूं नाख्यो हाथों, नख जितो सवाग है। जणा केवा चालगी। उण दिन गौ रो उजवणो जरूरी है करणो, नी दोष लागे। जीवता नी करे तो कोई मरिया पछे हाथी काढे, पण गौ रो उजवणो जरूर करणो पड़े। उण दिन अमर कथा हुई है। आ गौ माता री कथा है, जिको गलती है तो माफ करजो, ए सुणजो, एन ई कथा ने आप सिवरण करजो, एन आगे और ही लुगायां ने बांटजो और आगे और कहजो, छाड़जो आ कथा। इति श्री गौ माता की जय हो, भगवान की जय हो, ईश्वर जी की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवारी, बिनाई जी, विश्राम जी, पाणी पंथोर जी, राय दामोदर जी, आठों बार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी बाड़ी पूजे अन धन लक्ष्मी आवे। उठो बायां उठो, थाने देव भी नहीं टूटो। जाडी रोटी गुड़ री डली, विदेश पर मनकी रली। तप्या तप्या रो फळ वेजो और माने कहाणी कथा करां जिका धर्म पुण्य रो फळ वेजो।